राधे श्याम के रसिया के बारे में बताई। सुपर स्टार राधे श्याम रसिया के बारे में शिकायत करता है। तो रसातो को जन्म ले तो ऐसा गीतिया गाते हो। अभी भी मंदिर पर गीत बाजेला राधे श्याम रसिया जी के, एक से एक गीत बा। कहियो पुरान भइल बा अभी हाल फिलहाल में अभी दिनेश लाल यादव के संगे फिल्म आयल है, वीडियो वायरल भइल रहल है, फोटो वायरल भइल रहल है। बताई एगो झूठो बोलल जाला तो झूठ खानी बोली। अरे इनकरो वीडियो आई बाकी अवधेश मिश्रा के जोरे आई। यहाँ के देखे गइल रहनी कि राधे श्याम रसिया टेम्पू हाकता रे। रो लगे कोनो सबूत बा? अरे वो टेम्पुआ पर खलासी को देखाई। अरे यहाँ के जगह डोरी खींचत हो पता चल रहे कहे बका मास्टर जी जब से गवानमा के दिनमा धराई अरतिया ननी दयावे देह पियराई। ये कहे के बा ना ई नहीं कहे के, यही लय में कहे के बा। मास्टर जी म्यूजिक से आ जाइए। माई के दरबार में आ कैसे कहता रहा मास्टर जी, हमके बना लो अपना, हमके बना लो अपना चरण के धूल हो, हमके बना लो अपना चरण के धूल हो। अब भेजता नी न्योता जावा करना कबूल हो। भजन है तो कुछ माई के विशेषता होके के चाहिए। भक्त कहला है माई राउर कृपा जकरा पे हो जाला वो जीरो से हीरो हो जाला, और राउर कृपा जकरा पर से हट जाला कितना बड़का लोग हीरो जीरो हो जाला। जैसे में राउर कृपा हो गल केकरा पे? एगो स्टेशन पर भीख मांगे वाली पे रानू मंडल घूम घूम के स्टेशन पर भीख मांगत रहली। राउर कृपा हो गईल तो रात रात स्टार हो गईली। पहले का रही पहले का रहली कहले का रहली वो अगला तल में बताओ जाए का कहले रहली। राधे श्याम के रसिया के बारे में बताई। सुपर स्टार राधे श्याम रसिया के बारे में शिकायत करता है। तो रसातो को जन्म ले तो ऐसा गीतिया गाते हो। अभी भी मंदिर पर गीत बाजेला राधे श्याम रसिया जी के,
एक से एक गीत बा, कहियो पुरान भइल बा। अरे उहे हाल बा। अभी हाल फिलहाल में अभी दिनेश लाल यादव के संगे फिल्म आयल है, वीडियो वायरल भइल रहल है, फोटो वायरल भइल रहल है। बताई एगो झूठो बोलल जाला तो झूठ खानी बोली। अरे इनकरो वीडियो आई बाकी अवधेश मिश्रा के जोरे आई। यहाँ के देखे गइल रहनी कि राधे समरसिया टेम्पू हाकता रे। रो लगे कोनो सबूत बा? अरे वो टेम्पुआ पर खलासी को देखाई। अरे यहाँ के जगह डोरी खींचत है। शिवानगी नरसिंह होम हाजीपुर से बहुत बहुत पुरस्कार आयल। बहुत चाचा जी के चरण में बार बार गोड़ लागत नहीं। ये लोग झूठ का मोटरी बांध के चलेला घर ही से। ई बानी ब्याज जी, अरे करे को झलहिया बड़ा मुकेश जी। ये लोग के ये काम है, अपन तो कुछ बा ना, दूसरा के खाली शिकायत होती है। और तनी कुछ कलाकारी दिखावे के बाद पहले पैसा ली महाराज। हां कलाकारी भी हनो देखा है। मुखिया जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आयल। मुखिया जी के चरण में बार बार गोड़ लागत नहीं। भैया रो दे दी। गुड्डू पासवान मिस्त्री के तरफ से बहुत बहुत पुरस्कार आयल। वहाँ के चरण में बार बार गोड़ लगता। आई तो मास्टर तनी बना के बना के यहाँ के नाच के शिकायत करत है। जब अपना नोह नहीं खे तब बकोटब कहाँ से? रौरा तो नाचे आवेला नहीं। एगो नाचे नाचनी कौन हई? ई कौन नाच है? बताई। नाच के शिकायत करत नहीं। गायत्री बाबा कह गईनी नाचे गावे तुरतन, नाचे गावे तुरतन, ओकरे दुनिया राखे मार। यू आर राइट। गायन वादन नृत्य तीनों को मिला दीजिए तो संगीत बनता है। सही बात है। कौन सा दुनिया में है आप? डायरी खोल लिए हैं? ठीक है। हेलो भाई, खेलेगा फ्री फायर? हम हरा दूंगा। पैसा ले दी। अब कस्टम आ गइल बा। बिट्टू व्यास बिहारी आ सब पे भारी। अच्छा व्यास जी की तरफ से जेकर घर हकुआ। कोनो बात नहीं के पैसा देत रहे, केहू के नाम धरवात रहे से। कोनो इहो एगो बिट्टू व्यास थोड़ी बानी। मुजफ्फरपुर जिला में एक जनी बानी बिट्टू तिवारी जी। वो व्यास के कहता है। हाँ वो व्यास के कहता है। तो खत्म व्यास। अब तनी यही जा सिंगल मुर्गी लागी आइल बानी तो तनी कुछ कलाकारी दिखाई कि ना भैया? अपने मने शाम सुंदर आ लोग कहे कूटना है। अपना बलूरे ना गोने बेटे। बताई अंडा के शिकायत करो तनी। हमनी के रेवा पुल पर रुकल रहनी काहेला? इहो जो खोसी के चुस्ता खात रहनी है। हमनी के कहता नहीं कि हमनी के अंडा खाते नहीं, हमनी के चाय पियत रहनी है। अगोरत 1 घंटा इंतजार करी, हार मान के हमन के अच्छो लेनी। अरे ओए मंडली मारे में हरार लख हो एकदम भौक बालो गिल। अपन गलती है, हमनी पर थोपत। ई लोग फ्री के धन पावे तो टूट पड़ेला लोग। सुनील भैया के मुड़ी पर गिरल रहल लोग। यार कहियो मिलना ही नहीं थे। आज तन सिंगल मुर्गी लागी जिंदगी भर। इह डिस ब्रेक है ठेकई तो कहता नहीं कि बाप रे डिस ब्रेक मारली तो काहे ना मारी हम? काहे ना रौरो मरवाब का डिस ब्रेक? अरे ये मेरा वही तो आंख उलीट गई। आना तो अपना ब्याह जी से मरवाई लो नी। हाँ ना तो ब्याह जी से मरवाई लो। डिस ब्रेक खोला ब्यासो जी के गाड़ी में बा डिस ब्रेक। इहो के गाड़ी में बा। गाड़ी में भाई बोलोरो में बा। अब तन चक्रधार मुर्गी लागी जिंदगी भर। कैसन तिवारी जी जाता लय तब टुकुलिया बाबा प्रणाम प्रणाम प्रणाम। देखी ना हौसा तो नहीं बुझाता कि मेडल दिया थोके। और कहे बा का मास्टर जी जिंदगी भर खातिर हमके ऐसन सुंदर सारदी
सुंदर स्वर दी और दी आ गीत संगीत हमारा अंग अंग में भर दी और दी और कहे बा का मास्टर जी माफ कर मैया भइल माफ कर मैया भइल हमरा से भूल हो माफ कर मैया भइल हमरा से भूल हो